महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। संत शिरोमणी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। गुरुदेव शिवाचार्य महाराज की जय। धन्यवाद मार प्यारे भाईयो। वा वा। गणेश। हा। जेन आजेरो कार्य कच। काई कच? ये सुंदर नगरी माहिरो हमारो बापू। वा वा। कैलासवासी देवला रामा राठोड। हा वा। कोनी क? हा। दिनांक 1/3/2024। वा वा। रोज शुक्रवार दन। हा। बापू ये सुंदर नगरी माहिती चलेगो। चलेगो। कोनी क? हा। चलेगो केथाणी? हा, हा। आज ओर शेवटेरो कार्य छ। छ, छ। सारी दन अन्नदानेरो कार्यक्रम हियो, रात्री माहिती अब नामदानेरो कार्यक्रम हेवाळो छ। वा वा। कोनी क? हा। केथाणी येर पश्चात दी वेठा। वा। शंकर देवला राठोड, किशन देवला राठोड आणि सुंदर मात्र जेन दी बेटी कछ। हा वा। कोनी क? वा वा। जेन गंगूबाई आणि भागूबाई दी बेटी दी बेटा। वा रे वा। सुंदर असो परिवार। हा। बापू ये परिवारे माहिती सुंदर नगरी माहिती चलेगो। चलेगो। साधू संत के। हा। याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा लागो। कोनी क? हा। केन बापूर आज शेवटेरो अन्नदानेरो कार्यक्रम छ। वा वा। ये ठिकाणेर ऊपर आबेताणी। हा। मार अंदाजेती दी महाराज बोलन चलेगे। चलेगे। आपणो पहिला वामन महाराज आणि दुसरा लक्ष्मण महाराज। वा वा। कोनी क? हा। तिसरा नंबर आपणो छ। वा। आणि एर नंतर हमारो हरिभक्त परायण देवीचंद महाराज आवंडा। इंदूर सुद्धा शब्द सुमनेती आछो कार्यक्रम हेवाळो छ। साधू संत के, मज पामराशी काय थोरपण, पायीची वाण पायी जाणे। वा वा। गणेश। हा। बडे आवडीती आपणे लोक के दिने। हा। महाराज केताणी। हा वे। पण आपण जर हनु स्टेजेप जर हुबर गे तो आपण महाराजे सरीक दिसावनी। हा। कहा? वा। महाराजे सारू साधन अलग लागच। लाग, लाग। कोनी क? हा वे। महाराजेन पदवी अलग लागच गणेश। लाग। आपणे कन ऊ पदवी छेनी। छेनी। कोनी क? हा। केथाणी म तमार अतराच एक दी शब्द के जायूं। वा, वा। तमार गोर बंजारा समाजेरो एक तमार समाजेरो बेटा। वा, वा। नातेती तमार लोही पाणीरो कतेर तो ई समाजेरो बेटा। हा। आतरा नजरी जमो। हा। तो रात्रे माहिती तमार एक सेवक केन तमार दोई पगेर चप्पल वठाताणी रात्रभर सेवा करेवाळो छु। वा, वा। कोनी क? हा। केथाणी ये तांडेर नायक, कारभारी, हसाबी नसाबी, डावे साणे लावा लष्कर, गोर शिकवाडी, गोर सेना, तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, आजी काही संघटना नानकी मोठी बी हमार तमार भागे पेली बार आमेले छ बाबू। वा, वा। कोनी क? हा। हम तांदळी तांडा, तालुका मुखेड, जिल्हा तमा हमारो एकच छ। हा। कोनी क? वा, वा। तो पहिली बार केवढी ती कुकाई लिंक लागी बला लिदे। हा। पण मग कोई महाराज छेनी बियाव। वा, वा। आणि आजी हमेन भजन कळो कोणती छ। वा रे वा। वयर मानेती दिटे तो भजन करेर हमार कॅटेगरी छेनी। छेनी। साधू संत के, लालचावले मन लागली शे गोडी। आता जीव येना सोडी। आता जीव येना सोडी ऐसे झाले. हा वा। कती तोई भगवान सेवा भायार नामेर माई मन ललचागो छ। वा, वा। तेनु बापू सेवालालेन वंदन करताणी। हा वा। चालू कार्यान सुरुवात, बोल सेवालाल महाराज की जय। ओ मन मो सेवा भाया तारे दरबार रे। ओ मन मो पवरा वाला रे दरबार रे। करतानी भजन मन काढो तारे दरबार। मो देवळे वाला रे दरबार। ए तारो अनुग्रह मारो भाई। भजन मन करो। मन मो देवळे वाळा रे दरबार रे। केन गणेश भजन हनू क्यो। वा, वा। ओ मन मो सेवा भाया दारे दरबार। ए प्रभु, हा। तारो अनुग्रह हमेन गोरमाटीन मळो। हा, हा। करतानी हमेन कतई भजन कळो। वा, वा। हमार साधु संत माऊली केन चले गे। हा, वा। एक सेवा भाया आयो जनाती हमेन भजन कळो। कळगो। सही बात छे बाबू। हा, वा। गणेश, हा। सेवालाल महाराज जन्मो जेन। हा, वा। मार अंदाजे ती 285 ते 90 वर्षेर वर परल वात छे। वा, वा। पण तम हम गोरमाटी आजे कालेर छेनी। छेनी। जेन सिंधु सभ्यता कछ। हा, वा। जेन सिंधु संस्कृती हमार गोरमाटीरो जर इतिहास देखे, हा, वा। तम हम गोरमाटी आजे कालेर छेनी। छेनी। तम हम गोरमाटी गेजे 8000 वर्षे दने हेटेर छा। हा, हा। कोनी क? वा, वा। हमार लार कती तोई, हा। दशा आणि दिशा लागी। लागी, लागी। समाज कतोई विकृती वेगो। वेगो, वेगो। पण याडी धर्मणी बाप भीमा नायकेरे पेट एक बेटा जन्मेन आयो जेरो नाम सेवालाल। वा, वा। कोनी क? हा, वा। ऊ सेवा भाया जन्म लिदो गणेश गोरूरे माई। हा। सन 1739। हा, हा। मीना दुसरे 15 तारीखेन। मन मो सेवा भाया रे दरबार रे। ए पान भाटारो आजाव जाय। वा भाई वा। सरसी खोळा गजाय। सेवा भाया रे दरबार। बंजारा समाजेर माई एक बेटा जन्म लिदो जेरो नाम सेवालाल। वा, वा। कोनी क? हा, वा। गणेश? हा। तम हम सहज जलम गे। हाव गे। सेवालाल महाराजेन जन्मेन लाय सारू। हा, वा। याडी धर्मणीन अतोनात कष्ट करणू लागो। लागो, लागो। बाप भीमा नायकेन। हा। 12 वर्ष जंगलेम जान तप करणू लागो। लागो, लागो। बाप भीमा नायक एक बेटा मांगन ले सारू, हा, 12 वर्ष तप किदो। वा। याडी धर्मणी घर बेटी बेटी जप किदी। हा, हा। भगवानेन विनंती किदी, प्रभु, हाव। मन असो एकच बेटा द क लागो। The, the. जतेताणी ये विश्वेर माही चांदा सूर्या रिय। वत्ताणी। वतेताणी मार बेटारो नाम अमर रही चाय। वा, वा। याडी कष्ट किदी रह। हा, हा। याडी कष्ट करताणी बेटा मांगी केन सेवालाल महाराज सरीको। वा। बेटा जन्मेन आयो। आयो, आयो। पण हा। याडी वो विचार किदी। हा, वा। हे भगवान। आओ। पण असो एकच बेटा द। एकच द। असो हो। कसो? जतेताणी चांदा सूर्या रिय वत्ताई नाम रही चाय। हावनी। नी तो म वांजणी रेगी तो चाल जाय। भली। मार वस पडगो तो चाल जाय क लागो। हा बा। चाटोली ती हाटेर थैली लेन आयेर वखत लेझीम रमतो आये वाळो बेटा मत द। मत द क लागो। उ याडी आवडा कष्ट किदी। हा। केन सेवा भाया जन्म लिदो, सेवा भाया जन्म लिदो। गणेश। हा। गोरमाटीरे सेवा भायान। हा। 11 वर्षेम ज्ञान कळो। कळो क? 11 वर्षेरो सेवा भाया बाप केन कचवलकाणी आवगो। आवगो, आवगो। कोनी का? हा। पटकावाळे बापेन के दिनो बा। हा। गावडी चरारो काम तारो छेनी क लागो। हा, हा। आजे ती आंग म गावडी म चरावूचू केन 11 वर्षेरे उमरेरे माई सेवा भाया सरसी खोळाम गावडी चराय, गावडी चराय। गावडी चराता चराता पान भाटारो वाजा वजायो। हा। आणि गोरमाटीरो पेला भजन किदो, भजन किदो। गोर समाजेरी कुळ स्वामिनी मारो बेडालो, मारो बेडालो पारण मागोनी। लोकुरी कुळ स्वामिनी मारो बेडालो। बोल, बोल। मारो बेडालो पारण मागोनी। कोनी? हा। या। हा। धर्मेर उद्धार कर। कर, कर। धर्मेर कतई बानी रखा। रखाड। एथानी। हा। उ सेवा भाया। वा। निर्जीव भाटाम आकार लायो। लायो, लायो। कोनी? हा। पान भाटारो वाजा वजायो। वजायो। गोरमाटीरो पेला भजन कीदो, पेला भजन। साध संत के, ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळीचा उद्धार करावा। जे कुळेर माई संत सेवालाल सरीको जन्मेन बेटा आयो। आयो, आयो। ओ रोवन पहिला नवंदन करा। हा। कोनी खन जेर भक्तीरे ऊपर। हा। सेवा भाया विश्व गमन कीदो। हा। ये बंजारा समाजेर कुलस्वामिनी याडी मर्यामा बापू सेवालाल। ये दोनों कोटी कोटी नमन, कोटी कोटी नमन। गणेश साधु संत के, विचारवंत, ज्ञानवंत, गुणवंत लोक केन चले गे। कोनी? हा। नगरी वोस पडगी तो चाल जाया। वा। पण ये नगरीरो नायक आछो रे इच्छा एक लागो। वा, वा। कहा? हा। ये नगरीरो नायक आछो हेगो तो स्वतःर भरोसे पाती दुसर नगरी सुद्धा वसा सक। वसा सकच। हा बा। केन बंजारा समाजेरे माई एके नायकेन फार मोटो मान र। र, र। केन शास्त्र पुरावेरे माई एक नायक वेन चलेगो। हा बा। हमारा माऊली साधु संत वो नायकेन बलाय। हा। आपण सुद्धा दी शब्द मोन बला, मोन। बलाई। गणपती गणनायक राय। 3.5 हातेरी नानकीसी गाडी। ओ माया रे सागरेमा फरा चारी वाडी। मारे गाडीरो सारी। केन भजन को, गणपती गणनायक रे बेस मार गाडीर जुए पर। वा, वा। प्रभु, हा। 3.5 हातेर नानकीसी मार गाडी छ। हा, हा। मायार सागर दिटे तो ये गाडी अंत पार लागेनी। लागेनी। कोनी? हा। केथानी ये गाडीन परले कोसान लेजो। लेजो, लेजो। हमज कोनी? हा। साधु संत हाक मारगे। मारे, मारे। जे ज्ञानेश्वर महाराज क, जे ज्ञानेश्वर माऊली कछ। हा, बा। पहिला शब्देर माई तोन बलायो। बलायो, बलायो। काई क्यो? हा। ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या। वा, वा। सामस वेद्या देव आत्मरूपा। तारे भगतुरे कामे। उ ज्ञानेश्वर महाराज तोन बलायो। हा बा। जे ज्ञाने भरान उरगो जको माटी। वा, वा। ज्ञानराज तोन बलायो। बलायो, बलायो। ओम नमो जी आद्या। वेद प्रतिपाद्या। जय समस वेद्या। देव आत्मा रूपा। देव आथु गणेशु। सकाळात्मदी प्रकाशु। हा वा। मने निवर्ती दासु अवधारी जो। वा, वा। कोनी? हा। आवडा सुंदर शब्देर माई ज्ञानेश्वर महाराज तोन बलायो। बलायो। आज ओर ज्ञानेश्वरी पूर्ण हेगीच प्रभु। हा। हमार सुद्धा ई 3.5 हातेर ज्ञानेश्वरी छ। वा। एन परले कोसान लेजो, परले कोसान। लेजाई। साधु संत आजी के, सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतराचा लेखा कोण जाणे। नाशिवंत देहेन शाशिवंत जर बणालेर विय। हा बा। येन सद्गुरु माऊली कृपा लागछ। लाग, लाग। सद्गुरु कृपा झाली, इमारत फळा आली। केताणी वो गुरु माऊलीन दी शब्देम बलावा, दी शब्देम। बलाई। गरुराया झाला मारो हात। मावाली झाला मारो हात। हे गुरुदेवा झाला मारो हात। गुरुदेवा झाला मारो हात। हातर मन लेजो तारे सोबत। ए प्रभु। हाव। तीन गुणेर तिब्बन बणा हा। बणाल। मारे माई तीन गुण छ। हाव। रजगुण, सत्वगुण, तमगुण, ये तीन गुणेर तिब्बन बणा। बणाल। मार मातेरो छाडा कर। हाव। तार पंच तत्वेरी पंच मुठी मार कानेर माही बीज मंत्र पेर। हाव। कोनी क? वा, वा। बाबू, गुरु थोर मनावा की देव थोर मनावा? आधी नमस्कार। आधी नमस्कार कुणाशी करावा? मजसी वाटे सद्गुरु थोर। वा। ए नाशिवंत देहेन साशिवंत बणाये सारू। हा। सद्गुरु कृपा लागच। लाग, लाग। येन भजन को। हा। गरुराया झाला मारो। गुरुदेवा झाला। हे गुरुदेवा मारो नावारी। ए भाई वा। नावाले जोई पारले छाडी। वा, वा। करतानी तो ना। देवा झाला मारो। ए गुरुदेवा। हा। तू मार नावेर नावाडी बण। बणजो। अन मारी नाव परले कोसान लेजो। लेजो, लेजो। केताणी मारो सद्गुरु माऊली। हा। बापू रामरावजी पवरा देवीवाळो। वा, वा। आज आपणे माई विश्वेम छेनी, कैलासेन चलेगो। हा, वा। ओरे पगेर ऊपर मारो मातो मेलूचू। वा। मारो गुरु माऊली परब्रह्म 108 विरूपाक्ष शिवाचार्यजी महाराज, गणाचार्य मठ संस्थान मुखेडकर, येर चरणे पर मारो माथो मेलतानी आंगेर कार्यान सुरुवात करा। बोल सेवालाल महाराज की जय। आमोतेना छेनी वेळेरो बंधन। आहा। करतानी बोला वेळा चाली जाय। केन गणेश? हा। भजन हनु क्यो? काई को? मोतेन छेनी वेळेरो बंधन। करतानी बोला देवेर भजन। वेळ चली जाय रे। काई करिया सजन। जेरे पछ काई करिया रे सजन। वा, वा। गणेश। हा। वेळ केरी पामणी छेनी। छेनी। वेळेर साथोसाथ। हा, चालू लाग। चालू लागछ। हा, वा। आपणे समाजेमा। हा। फार विचार करे सरीक वात छ। छ, छ। आप तांडेरे माई। हा। डोकरा मर जाव, डोकरी मर जाव। मर जाव। मरणू तो छेनच छेनी। छेन छ। छेनच। हाव नी। ये पृथ्वी तले पर। वा, जतरा भी आय ओतरा जायवाळा छ। चौडाई चार खानीर माई जलम मेले छ। हाव। ओतरान जाणू छ। जाणू छ। कोनी क? हाव। पण आपणे माई विचारधारा देखा। वा, वा। अभी डोकरा बापू चले गो। हा, हा। अब ओर वय तो पूर्ण वेगी जो दकारोच फोटो पर। वा, वा। पण काही काही लोक विचार करछ। हा। आणि माटीपेक्षा बाई विचार करछ। करछ। काही बाई देवला भिया, अब 5 वाजताच बोल नाहीये। हाव नी। डोकरा टकाटक येतो। आचो बोलो। मन बोलो कस बेटा सामका। हाव। काई करीची बेटा, ठीक छी काई? हाव। तमार मस्त चालू छ काई? हा। मांदी मार बिस्किटर पुडा लेगो डोकरा, गप गप आदो पुडा खाल दो। खाल दो कचे। आणि डोकरान बोलून घर आई कोणती ओडी तर आरोडच चालू आहे कस। हा, डोली पडगी कसला। आवडा आचो टनटन बोलेवाळा डोकरा। को काई चले गो। चले गो, मांदी येर हिशेरो को आई है। कते नाही बी कस। देख ने आपणे गोरमाटीर बाईर। हाव। विचारधारा सांभळा आपण। हा, हा। पण आपण केसरीक वात छ या। वा, वा। डोकरा जाओ, डोकरी जाओ, जवान जाओ, मोट्यार जाओ। हा। मनक्या मरच। येर हिशेर को आई है कस। वा। येर हिशेरो मरण ले जायन कती आवच? कते ती आय? काई पाकिस्तानेती विमान लेन लोक आवच काई ये डोकरान ले जायन? नाही नी। काई अफगाणिस्तानेती? हा, हा। आजी वर पर कुणसी देशेती? आई नी। मनक्या जना मर जा जना गण्या। हा वा। ये ले जायन आवच नेमका कोण? कते ती आई नी। अरे काई छे वेंडी वाते छ। हा वा। संत तुकाराम महाराज के, उपजले पिंड मरण हे संगती। हा नी। जे दाड याडीर पेटेर माई गर्भ तयार वेगोच नी। वा, वा। वंदाड जन्मई माईच छ न मरण बी माईच छ। से सोबत छे। मरण तर हमार माईच छ, बार छेनी। हा, हा। पण आपण वो मरण दिटे कोनी। हा, हा। लोक चेर हिशेरो आवडा जल्दी कु काई आये हे? कु आये? मरण कते ती चायनी है। देख। मरण तर हमार स्वतःर जीवनेर आतम माई बेटो छ। जसं देख नी, दिवेम जसं आरतीम तेल घालतानी जर बाती लगाडे कतो चालच। हाव। आणि जसो काही तेल संपगोन वला जाछे। वसो आपणो बी जीवन एक दाड न एक दाड संप जावाळो, जो वसो जीवन छ आपणो। कोनी? हाव। केताणी भजन क्यो। वा। केताणी के ई वेळ केरी रा पामणी छेनी। वा, वा। काळ सराणीन आतानी बेसीयेनी। हा, हा। वस्तून लेई जाय के लागो वजान गजान। वा। बाबो, वेळ केरी पामणी छेनी। हा, हा। आयवाळो पामणो एक न एक दन। काई निमतेती आजेर दन कोनी सवारेर दन रुक जाय। हा, वा। गणेश, वेळ ई केरी पामणी छेनी। छेनी, छेनी। कोनी? हा, हा। वेळेर साथोसाथ चालणू लागत। लाग, लाग। ई जर वेळ आपणी पामणी रेती, हाव। ए डोकरा बापून आपण केवाळ रा ए वेळ। हाव। ए डोकरार आजी एक बेटी आई कोनती छ। वेळ 10 एक तो कुंक आई मानी है। तू जेताणी थांब। हा, हा। कोनी? मानेनी। पण छेनी र। हा, हा। हनु छेनी गनिया। वा, वा। अरे वेळ ए डोकरा सारूच काई। हा, हा। विद्वाने सारू कोनी थांबी। कोनी रे। धरती करे सो कोई ना करे। समंदर करे सो धरती करे सो समंदर करे, समंदर करे सो फाल। वा। एक हाथ से जो लाख पर्वत उठाए, उसे भी खा गया काल कचे। उसे ही खा गया है काल। वा, वा। तमा हमार 100 वर्षे वाळेरो। हा, काई लगा? ए सारू वेळ पामणी छेनी। हा, हा। एक हाती जे लाखोती पर्वत वटायचनी। ओन न ओन काळ खान चले गो। वर सारू वेळ कोनी थांबी, वेळ कोनी जा। थांबी। केन भजन को। कोण आता रे गोर, कोण आता रे गोर। केन गणेश? हा। भजनेर बोल काई क्यो? काई को? कुण आता रे गोरे, कुण आता रे वाळो छे। सोने सारखी काया रे, एक दन अंगारे मा बळे वाळी छे। आछे भलारी कीर्ती र जगेम रेवाळ छे। कोनी? हा। बाबू, हाव। ए विश्वेम कुण रेगोच तो कुण रेवाळो छे? वा, वा। छोडो। हा। ए डोकरा बापू, हमार देवला बापू नाही जर जगे तो कमीत कमी एर वयर मानेती 100 वर्ष जग्या। हा, हा। ज्यादा एर ऊपर जर भरोसो करिया, हाव। तो 105 वर्ष जग्या। वा, वा। हॅलो। पंडित खेमा जाधव, ए हमार बापूर वरती 21 रुपयार पारितोषिक आव। बंजारा कुलस्वामिनी याडी मर्यामा, बापू सेवालाल, तमार संसार गाडीन अनंत हाती हातभार लगाड। बोल सेवालाल महाराज की जय। भिया, 2 मिनिट। केन भजन को? हा। कुण आता रे गोरे, कुण आता रे गोरे। सोने सारखी। लगेच चले गे मरण। हा, हा। लगेच गाथा पुराण येन वाचन देकार कोणा तरी वाळो छे। बाबू, हा। तम हमार छोडो। हा। जेन आयुष्यर विचार जर आपण देखे गणेश, हा, हा। जेरो आयुष्यर तुलना जर आपण किदे, किदे। पहिला नंबरे प आवच लंकाधिपती राजा रावण। हा। कोनी? वा, वा। राजा रावण एवढा आयुष्य कावनी। देव दिखेन कोनी र। कोनी र। राजा रावण है ना? हा। गणिया। हाव। आयुष्य दे। देख, देख। काही एक 60-70 वर्षेरो। लाख 1.5 लाख वर्षेरो। कोनी र। कोटी वर्षेरो। राजा रावणेन आयुष्य मळो हे तो कतरा दनेरो? 6.5 कोटी वर्षेरो आयुष्य रखच वन। कतरा? 6.5 कोटी। नक्की छे नी? नक्की कोनी, 101 टक्के छे। महाराज हलके कोणती आहे गणिया? हलके आहे तो काही बातू पडेवाळ छे काही। अब यो तर काही छको पण काही काही जाग महाराज मसद बातू पकड मेले जीटू बेब देखरो कती शिके। पाणी घालेन पीदे तो पडेनी, बगर पाणी पीदे तो पडच। गणिया। औ। से काही के पण पियेवाळा नाप मतलब। काही एवढी लॉकडाऊन छे काही? वसो काही छेनी। हा? 500 पब्लिक जरी हे, 50 महाराज जरी हे, एक जर ओमाईरो जर उतू केरो जको जर उठो नी। हा वा। 50 महाराजेन सुद्धा एकलो फेल करच। वा, वा। वर काही नाम मतलब ओशिर। हा, हा। कोनी का? वा। केन जेना 6.5 कोटी वर्षेरो आयुष्य जेन राजा रावण कछ। वा, वा। जेन 14 चौखडीरो राजा। हा। जेर 80,000 तांडरी, 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत। कोनी का? हा। आणि जे 8 कोटी 12 लाख जेर लंकार माई सोने चांदीर सप्तधातुर घरे ते आज ओसो माटी चलेगो। चलेगो, चलेगो। ओर स्वप्न अधुरे रेगे। हा। राजा रावण क्यो राते माईती स्वर्गेन शिडी लगा जायूं कलागो। लगायूं केगो। एके राते माईती। हा। सात समुद्रेरो पाणी मिठो बणा जायूं। केगो। सोने माईती सुगंध भर जायूं। केगो। लकडी माईती दुपट तयार कर जायूं कलागो। हा, हा। असो विद्वान माटी चलेगो बाबू। हा। तमा हमार काही खरो छेनी। छेनी। केतानी, टीटी वाळो आन हुबोच काही छे तो लेन मोकळो करवन। हवनी। वेगी वतरी सेवा बापू सेवालाल याडी धर्मणी हमार देवला बापूर चरणी समर्पित करतानी मार भजनेन विराम लुचु। हॅलो, हे महाराज।